छे भगवान। मथुरा में जन्म्या छे भगवान। ए सहेल्यां रे आंबो मोरियो। सभी रा दोनों हाथ ऊपर। सहेल्यां रे आंबो मोरियो, सहेल्यां रे आंबो मोरियो, सहेल्यां रे आंबो मोरियो। अरे रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। हे रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। अरे रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। हे रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। सहेल्यां रे आंबो मोरियो। सहेल्यां रे आंबो रोपियो। अब देखो महाराज, पांची सखियां मिलण केवण लागी, अरे सैया थे जिण दिन आंबो मोरियो। ए सैया थे जिण दिन आंबो रोपियो। अरे सैया थे जिण दिन आंबो मोरियो। ए सैया थे जिण दिन आंबो मोरियो। अरे नख पर धार्यो गिरिराज। नख पर धार्यो गिरिराज। सहेल्यां रे आंबो मोरी। सहेल्यां रे आंबो मोरियो। ए सहेल्यां रे आंबो मोरियो। सहेल्यां रे आंबो मोरियो। ओ रोप्यो रे रोप्यो नरसी जी रे द्वारे। रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। सहेल्यां रे आंबो मोरियो। सहेल्यां रे आंबो रोपियो। सहेल्यां रे आंबो रोपियो। बोलिए सांवरिया सेठ की जय हो। सभी के दोनों हाथ ऊपर रहेंगे। अरे रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। अरे रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। रोप्यो रोप्यो नरसी जी रे द्वारे। सहेल्यां रे आंबो मोरियो। सहेल्यां रे आंबो रोपियो। ओ सहेल्यां रे आंबो मोरियो। ओ सहेल्यां रे आंबो मोरियो। ओ सहेल्यां रे आंबो मोरियो। सहेल्यां रे आंबो मोरियो। बोलिए सांवरिया सेठ की। अबे महाराज, आंबो मोरीज गो, आज ऊ ब्याव री स्थापना वेगी है, ब्याई सगा भी आ गया है। अबे महाराज, काले ब्याव में कई कई वेला, काले किण प्रकार ऊ सांवरियो सेठ ब्याव रे वास्ते तैयारी करेला, कई कई हांग वेला महाराज, कीकण तो नरसी जी ने भोजन जिमावेला, कियां नरसी जी भगवान ने याद कर और जोरदार इंद्र भगवान जी बरसात करावेला। इण प्रकार ऊं ए सब काले वेला। आज री कथा रो विराम अठे ईज। देखो महाराज, ए म्हारे बजावण वाला है नी, ए अबार म्हारे गया पछे एक भजन गावेला। जिणने सुणनो वे पांडाल में बैठ जाओ, जित्ते मैं होरो होरो निकल जाऊं, पछे थे थारे जायन हुई जाजो। इण वास्ते काले मायरा में हेंगां ने आवणो है। काले भगवान कृष्ण आवेला और महाराज मायरो भरीजेला। और जितना भी लोग है, सबां ने निवेदन है, सुबह ठीक 9 बजे अठे आ जाणो है, भागवत कथा चालू है। हाल काले कृष्ण भगवान कांई कांई करेला देखोला महाराज। जोरदार उत्सव चालू है, सुबह भागवत और शाम रा मायरो, एड़ो मौको बार बार नी पड़ेला। सुबह ठीक 9 बजे पांडाल में सब पधार जाजो। जय श्री कृष्णा और शुभ रात्रि। अरे महाराज, बारे प्रसाद मिले, प्रसाद लेन पधारजो, पधारजो, पधारजो। Hello, hello. गणावर जियो रे गणावर राज गणावर। अरे राज गणावर जियो रे गणावर राज गणावर। अरे लहरा रे भाकर में हो राज गणावर, लहरा रे भाकर में माताजी हिंडो बांधी गो राज वो, जगदम्बा हिंडो बांधी गो राज वो। हो, हो। अरे राज गणावर जियो रे गणावर राज गणावर। अरे राज गणावर जियो रे गणावर राज गणावर। अरे गायो रो रे गोवालो राज गणावर। गायो रो रे गोवालो, ओए वरक मांगवा आवी हो राज वो, ओए वरक मांगवा आवी हो रोज वो। हाँ। हो, हो, अरे राज गणावर जियो रे गणावर राज गणावर। अरे राज गणावर जियो रे गणावर राज गणावर। अरे लहरा रे भाकर में हो राज गणावर। लहरा रे भाकर में हिंगलाज मा हिंडो घाली गो राज वो। हिंगलाज मा हिंडो बांधी गो राज वो। अरे राज गणावर जियो रे गणावर राज गणावर। अरे राज गणावर जियो रे गणावर राज गणावर। अरे होला रे थालो में हो राज गणावर। होनारा रे थालो में माजी ने भोजन परोसी हो राज वो। माजी ने भोजन परोसी हो राज वो। हेलो। हो दर्शन देता जईजो जी, सतगुरु मिलता जईजो जी। अरे पीवरिया री बात थोड़ी मने कहता जईजो जी। दर्शन देता। देता जइजो जी, सतगुरु मिलता जइजो जी, मारे पियरिया री बातां थोड़ी मने कहता जइजो जी। सोने जेड़ी पीली पड़ गई दुनिया बतावे रो, सोने जेड़ी पीली पड़ गई दुनिया बतावे रो। रोग टोग मारे कई नी लागे, रोग टोग मारे कई नी लागे, गुरु मिलणे री रो। सतगुरु मिलता जइजो जी, मन गुरु मिलता जइजो जी, मारे पिवरिया री बातां थोड़ी मने कहता जइजो जी। हाँ। मारे बाबे जी बिंद बतायो, मारे बाबे जी बिंद बतायो, पकड़ बताई बा। कई कहो मैं कई न समझू, कई कहो मैं कई न समझू, जीव भजन रे माय। सतगुरु मिलता जइजो जी, दिन गुरु मिलता जइजो जी, मारे पिवरिया री बातां थोड़ी मने कहता जइजो जी। सतगुरु मिलता जइजो जी, दिन गुरु मिलता जइजो जी, मारे पिवरिया री बातां थोड़ी मने कहता जइजो जी। मारे देश रा रोग भोला, पीरे कंठी माला। मारे देश रा रोग भोला, पीरे कंठी माला। मारा लागे वे भाई रे भतीजा, मारा लागे भाई रे भतीजा, राणा जी रा साला। सतगुरु मिलता जइजो जी, दिन गुरु मिलता जइजो जी, मारे पिवरिया री बातां थोड़ी मने कहता जइजो जी। सतगुरु मिलता जइजो जी, सतगुरु मिलता जइजो जी, मारे पिवरिया री बातां थोड़ी मने कहता जइजो जी। हेलो। हो, अरे सासरियो संसार छोड़ो, पीव ही लागे प्यारो। सासरियो संसार छोड़ो, पीव ही लागे प्यारो। भाई मीरा ने गिरधर मिलिया, भाई मीरा ने गिरधर मिलिया, चरण कमल लिपटाए। सतगुरु मिलता जइजो जी, दिन गुरु मिलता जइजो जी, मारे पिवरिया री बातां थोड़ी मने कहता जइजो जी। सतगुरु मिलता जइजो जी, दिन गुरु मिलता जइजो जी, मारे पिवरिया री बातां थोड़ी मने कहता जइजो जी। हेलो, देखो, जिन जिन लोगों ने प्रसादी ले ली है वो जल्दी से, बिल्कुल जल्दी करें और फिर पंडाल में आकर बैठ जाए। और एक निवेदन करूंगा, जो कुर्सी पर बैठे हैं, एक बार सभी से मेरा हाथ जोड़कर निवेदन है, बुजुर्गों से, एक बार पंडाल में आ जाए आप। रोज बैठते हो वैसे बैठे, ताकि इस कार्यक्रम का आनंद हम सभी लोग ले सकें। और एक बात मैं आप सभी लोगों को बताना चाहूँगा, जो भी परम पूज्य गुरुदेव जो अभयराज जी महाराज को गुरु बनाना चाहते हैं, गुरु मंत्र लेना चाहते हैं, कोई किसी प्रकार की चीज़ लाने की आवश्यकता नहीं है। एक सिर्फ छोटा नारियल लेकर आप बावजी का गुरु मंत्र ले सकते हैं। बावजी का एक सामने कमरा है, वो भी कथा समाप्त होने के बाद कल आप गुरु मंत्र ले सकते हैं, बावजी की गुरु बना सकते हैं। बहुत ही सरल स्वभाव के बावजी हैं गुरु अभयराज जी महाराज। एक छोटा सा नारियल लेकर आप गुरु मंत्र ले सकते हैं। और बावजी की सीडीज, कैसेट्स, फोटो वगैरह सब यहाँ पर मिल रहे हैं। अगर जिस किसी भाई को, माताओं को लेने हैं तो यहाँ से ले। सभी लोग खड़े हो जाए एक बार, बावजी पधारे हैं। बोल हिंगलाज मात की जय हो।